सब सुखी अउ शांति रहिस हे। ओकरेच कल्पना महाराज दशरथ करे रहिस हे। जइसे आज भी हमर राजा मन करथे, प्रयास करत हे, चाहे स्टेट गवर्नमेंट हो, चाहे सेंट्रल गवर्नमेंट हो, प्रयास तो करत हे, वो कते करही कि हमरो प्रजा सुखी रहे, कोई रोगी मत रहे, कोई भूखी मत हो, कोई दुखी मत हो। चाहे वो कांग्रेस के गवर्नमेंट हो, तो आपके हो, तो चाहे बीजेपी के हो, कोशिश तो करत हे। वो कइसे करही? कपड़ा नहीं हे त कपड़ा देवत हे, चावल नहीं हे त घरों घर चावल कुढ़वावत हे फोकट में, हे नहीं भाई? मकान नहीं हे त आवास देवत हे, सेप्टिक नहीं हे त सेप्टिक देवत हे, दू चार मुंदरी पान ला टोर तान पनही नहीं हे त पनही देवत हे। हमर कोती देथे भाई, सबो पनही के एक्के नंबर, जूता हे जूता, ढिल्ला हो गे, पीछू तहन ला चीर दे, कड़ा हो गे, चेंदरी कोचक दे, फेर पहिन तो सही, हैं? अतकीच कर सकथे, हे नहीं भाई? अतकीच कर सकथे आदमी जी। बच्चा पैदा करत हन हम, स्कूल के व्यवस्था करत हन, मध्यान्ह भोजन के व्यवस्था करत हे, यूनिफॉर्म नहीं हे त कपड़ा के यूनिफॉर्म के व्यवस्था करत हे, स्कॉलरशिप के व्यवस्था करत हे, मास्टर के व्यवस्था करत हे, यूनिवर्सिटी के व्यवस्था करत हे, मिडिल स्कूल के व्यवस्था करत हे, हाई स्कूल के व्यवस्था करत हे, हैं? हर प्रकार के स्कूल, कॉलेज, हे नहीं भाई? जो करना हे ते कर अइसे। बच्चा पैदा करत हन हम, टेंडर ले सरकार। हाँ, टूरी मन रेंगे नहीं सकत हे, लेदरी वाला साइकिल दे दे हे। जे साइकिल में बइठ बइठ डबल हक नहीं सहे हो, नहीं गो, नहीं गो, नहीं गो। अतकीच करही, बिजली नहीं हे, बिजली देवत हे, पानी नहीं हे, पानी देवत हे, हैं? सड़क नहीं हे, सड़क के व्यवस्था करत हे, या कुछू करे, करत तो हे। नहर नहीं हे, कोनो कर तालाब बांध बांधात हे, नहर के व्यवस्था करत हे, और क्या करेगा? हैं? एक्सीडेंट मस्ती मार के हम होथन, हमन मंद पी के एक्सीडेंट होन हमन, 108 के व्यवस्था सरकार करे, तबीयत खराब होत हे हमर, 50,000 भूपेश देवत हे, 5 लाख मोदी देवत हे। परे रहो बिस्तर में, पैसा हम दे रहे हैं, पड़े रहो वहीं। हाँ, सोझ बाटल नहीं चढ़ के उल्टा बाटल लटकाए रहो, पर मरो तो सही। अतकीच करही, हैं? स्वच्छ प्रसव हो महिला मन के, 102 के व्यवस्था करे हे। उहाँ जावत हे 1800 तुरते अउ पइसा देवत हे। लड़की पैदा करोगे 20,000 देवत हे गवर्नमेंट अगर हॉस्पिटल में अगर होता है तो। लड़का पैदा करते हो, मने करत हे बाबू अइसे कि 10,000 ओला देवत हे। कम से कम भारत के जनसंख्या बढ़ावत तो रे मोर भइया बहिनी हो। महिला मन कमजोर मत हो कि अंडा देवत हे, लइका कुपोषण के शिकार मत हो, ओकर माँ के अच्छा दूध आए, माँ के दूध ला बच्चा पिए, अइसे कि सत्तू पाकिट देवत हे आंगनबाड़ी के माध्यम से। हाँ, त सबो सत्तू पाकिट ला माईलोगन मन अपन गाय ल खवात हे, बने दूध दे कहिके, अपन मन ह सुखात परे। त मर जाए सरकार ह। हैं? कैसे करेगा? अतकी चक्कर राम घलोक सोचे रहिसे, एकर ले ज्यादा नहीं, माने दशरथ सोचे रहिसे, एकर ले ज्यादा नहीं सोच सके। अतकी चे जतका सरकार करत हे, चाहे वोट बर हो, चाहे नोट बर हो, पर गवर्नमेंट करत हे। अतकीच तथ्य हे, जेला महाराज दशरथ सोचिस, पर जहाँ कामना आ जाए, जहाँ लालसा आ जाए, जहाँ ईर्ष्या आ जाए, वहाँ राम राज्य नहीं हो सकता। तुलसीदास जी लिखिस, "होइहैं वही जो राम रचि राखा, अउ को करि तरक बढ़ावही साखा।" भगवान की इच्छा रहिसे कि मोर भाई भरत राजा बने, अउ पहाट के सुबह होते ही ये घोषणा हो गे कि राम राजा नहीं, बल्कि राम को 14 साल का वनवास दिया जाता है। बोल सियावर रामचंद्र की जय। अचानक राम ला 14 साल के वनवास हो गे। इही ल कथे पुरुष के भाग अउ तिरिया के चरित्र ला संसार में कोई नहीं समझे। कतका बेर पुरुष के भाग फहरा जाही, रंक ले राजा बन जाही, कतका बेर ओकर दुर्भाग्य आ जाही, राजा ल ना एक रात में भिखारी हो जाही। ये काय पुरुष के भाग हे। तेला तुमन सब जानत हो, आजकल के स्टूडेंट मन हा। जे 11वीं में फेल पास नहीं हो सकिस ना, सचिन तेंदुलकर क्रिकेट के भगवान कहात हे। समझस हो? हैं? ये पुरुष के भाग हे। 300 रुपया के पेट्रोल टंकी में नौकरी करने वाला धीरू भाई अंबानी, ओकर टूरा मन ल देखत हस, मुकेश अंबानी, अनिल अंबानी के पैसा ला, ओकर 5500 के नहीं, नोट ला गिनत ले नहीं, पीसे गांव मन पिसा जाहू, बता दे, इतना पैसा है। हाँ। ये काय पुरुष के भाग हे। 4 साल पहिली ना हमर समधी बरफ बेचे, बरफ, डबल रोटी, मोर समधी खुद। कोमाखान एरिया में जाहू कभी चंडी मंदिर ते। हाँ, बरफ बेचे वो पोंप, पोंप, पोंप वाला। हैं? जे आज करोड़पति हे, आज 4 साल पहिली बात हे। ए दे ज्यादा दूर नहीं हे, सारखी कोल्ला। अउ सरपंच हे साहू। सुने, अब का प्लेन के सीसी नहीं। अइसे फहराथे गा, पर मेहनत करे लागथे। अउ ओकर कर कैश कतका हे जानथस? कैश, सिर्फ कैश, बताना नहीं चाहों, रिकॉर्डिंग फिकॉर्डिंग होवत हे। I am very, very sorry। पर हमर बस्ती भर के मिला के नहीं हे कथों मैं, सब धान ला बेचबे तब बोले। पूरा पीसे गांव भर के धान ला मंडी में बेचबे ना, जतका पैसा होत हे ना, तेकर ले कम से कम उन्हीं 40 नहीं 50 गुना हे ओकर कर। Cash, cash, cash. सुने? ए हरे गा पुरुष के भाग। हैं? त कतका बेर ते भिखारी बन जबे, कतका बेर राजा बन जबे ना, इसकी कोई गारंटी नहीं। है नहीं? कोई बताया नहीं मैं। ना? हाँ, ये चार नग चाय बेचने वाला ओकर किस्मत ला देख, हमर देश के सबसे सशक्त प्रधानमंत्री, ये पुरुष के भाग नहीं। अउ कोई चाय ठेला वाला सोच सकथो, मैं प्रधानमंत्री बन जाऊंगी? वार्ड पंच नहीं बन सकत बाबू को। तो वार्ड पंच के नहीं, केनवासिंग करत ले तोर चाय के ठेला मेला, केटली मेटली, केटली के टोटी मोटी, सबो बेचा जाही। इतना बेईमान दुनिया है। हाँ, मोर आज ले आत्मा कलपथे, एकर सेती मैं भूल के नहीं खड़ा हूँ। तोरे मन ल पी के ना, तुही ले वोट नहीं दे। ऐसा है दुनिया। हाँ। तो मतलब कि इस दुनिया में कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। ऐ जेकरे ऊपर भरोसा रहिस ना, उही कैकई ना राम ल बनवास जाए बर मजबूर कर दिस। बोल सियावर रामचंद्र की जय। बोले वृंदावन बिहारी लाल की जय, आनंद कंद भगवान की जय, आज की आनंद की जय, पिसे गांव धाम की जय। बोलो वेद माता गायत्री की जय, शांति कुंज हरिद्वार की जय, आज की आनंद की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ओ रे हो तोर सुंदर काया, हरि बिना तरसे हो। ओ रे हो तोर सुंदर काया, हरि बिना तरसे हो। ओ रे हो तोर सुंदर काया, हरि बिना तरसे हो। जुर मिले रहिबो कछु नइये तन मा। जुर मिले रहिबो कछु नइये तन मा। तोरे कछु नइये तन मा रे दो। ओ रे हो, ये बसाले मन मा, तोर सुंदर काया, हरि बिना तरसै हो। ओ रे हो, ये बसा ले मन मा तोर सुंदर काया, हरि बिना तरसै हो। तोरे मोरे कहि के भरम होगे ना, तोरे मोरे कहि के भरम होगे ना, तोरे कछु नइ हे तन मार दो। ओ रे हो, ये धरम कर ले ना तोर सुंदर काया, हरि बिना तरसै हो। ओ रे हो, ये धरम कर ले ना तोर सुंदर काया, हरि बिना तरसै हो। संझा के बेरा कौआ कूकर का, संझा के बेरा कौआ कूकर का, का भरोसा हावे जिंदगी के दो। ओ रे हो, ये सुमर ले हरि नाम, तोर सुंदर काया, हरि बिना तरसै हो। ओ रे हो, ये सुमर ले हरि नाम, तोर सुंदर काया, हरि बिना तरसै हो। राम धरे धनुष लखन धरे बाण, राम धरे धनुष लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर हो। ओ रे हो, ये निकल गे हनुमान, तोर सुंदर काया, हरि बिना तरसै हो। ओ रे हो, ये निकल गे हनुमान, तोर सुंदर काया, हरि बिना तरसै हो। लखन सिया रामचंद्र की जय। अचानक भगवान केवट के घाट में गंगा नदी के किनारे अटक गे। बनवास काल में का भगवान अटक जाही? पर कवि मन लिखिस, प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए, पर भक्त का मान ना टलते देखा। हैं? केवट के प्रेम, उटपुटांग प्रेम, अटपटा टाइप के प्रेम, बड़ा विचित्र प्रेम। अउ का प्रति? पद कमल धोई चढ़ाई ना, नाथ ना उतरई चहो। मोहि राम राम री आन दशरथ, सपथ सब साची कहूँ। बड़ तीर मारहि लखन पे, जब लगि न पाँव पखारिहौं, तब लगि न तुलसीदास ना, कृपाल पार उतारिहौं। भगवान के चरण के प्रति प्रेम, ओकर चरण के प्रति इतना प्रेम, उटपुटांग टाइप के प्रेम, है ना? अब प्रेम के नाम ही तो ईश्वर है, ईश्वर के नाम ही तो प्रेम है। प्रेम ले ही तो विवश होथे भगवान। भगवान ला कुछ नहीं चाहिए। तोर पैसा, सोना, चांदी, हीरा, मोती नहीं चाहिए भाई। उही तोला देथे, ओला काला देबे? ओकर घर खुद लक्ष्मी हे, तेला ते का दे डारबे? पैसा देबे तो एकरो कोई ठिकाना हे? हैं, का बने हे, नावा हे, का चिरहा हे, ते का? हे नहीं? अउ उसने थे ही ना इंसान। हाँ, उसने तो आदमी जी संसार। जे ठेला में नहीं चले, जे दुकान में नहीं चले, ते इनाम में रामायण वाला मन कर भसेड़ देथे। उही मन भुगत जा। मजाक नहीं करत। अरे फुल दुनिया देखावा हे जी, मैं जानथों चक्कर ला। हाँ, मैं भारी समझथों बात। हमर गांव तीर में रानी पड़ते हे, जानत हो, छुरा ब्लॉक में, जटमई घटारानी गे हो तो मने, वहाँ सत्तू नाम के महाराज रहिस। सुबह सुबह जब गेंव ना, तो ओकर घर के महाटी ले कम से कम 17-18 ठन गाय ढिलात रहय। गायच गाय, एको ठन बछरू मछरू नहीं रहय। मैं गेंव, कथों, महाराज, पाँव परत हंव। कइसे गा? कत्था करवाना रहिस महाराज बिरस्पत के। तुमन जादा कहा चो चल दी कि बिहना लागे महाराज। बइठ बइठ अइसे किहिस, अपन बेटी ल कथे, सीमा, चाय बना दे वो, युवराज आए थे अइसे। अब ओकर संग सब पढ़त रहेन एके संग रहो स्कूल में, क्लासमेट रहिस मोर लड़की। तो वो कथे, अब दूध नहीं हे पापा। तो महाराज कथे, 2 रुपया धर ले, वो विजय घर ले दूध ले आनबे अइसे। त मैं केहेंव, महाराज, अभी आत रहेंव सुबह सुबह, तो 17-18 ठन हमका गाय गाय तुंहरे माटी ल ढिलात रहिसे, तो वो काकर गाय? हमरे ताय रे कथे। त एको ठन एमन दूध ऊध नी दे जी, एको ठन गाय नी लागत हे। महाराज कथे, न एमन कभू दूध दे, न एमन लागे, इकरे मन के मैं लागत हों। मैं केहेंव, ये काबर दूध नी दे? काकर सेती? ओ किहिस, एकर सेती दूध नी दे कि जतका गाय हे ना, एमन सब दान के गाय। जे पीला नी दे, जे हरही रथे, जे दूध नी दे, जे कभू नी लागे ना, तेला हमन ला लागा छूटे बर भेज देथे साले मन। अइसे अइसे थे संसार। सुने जी, अब भगवान ला कुछ दे के जरूरत नहीं हे, भगवान देना हे इतना प्रेम देगा, प्रेम। हौ, न वो तोर पपची ल खाय, न गुलाब जामुन ल खाय, न पेड़ा ल खाय, न नरियर ल खाय, ते खुद जानत हस। भाव हे, हाँ, ओमे भाव हे, ओमे प्रेम हे, प्रेम के वस्तु हे, पर भगवान नी खाय, ओकर खाय के पहिली आदमी खा लेथे। हाँ, तिही चढ़ावत हस, तिही दबावत हस बल। भगवान ल कहीं फोकला नहीं मिलत। 100 ठन नरियर चढ़ा प्रभु, कहा भगवान कथे चढ़ा, अब जानत हे, तिही चढ़ाबे, तुही मन नीचहू, तुही मन फोरहू, ओकर बूझ भर ल चढ़ाहू साले हो मोर ऊपर खजवाय की। ऐसा है संसार का। यहाँ पूजा हे, नहीं हे, नहीं कहा, पर सब दिखावा हे, सिर्फ दिखावा। ये का हे? ये दिखावा हे, ये दिखावा हे। हम कोई भक्त नहीं है, हम पंडित नहीं है, हम तो एक सिर्फ छोटे से कलाकार। हम कोई वैरागी नोहन, संत नोहन, हम जात के तेली टूरा हन। उम्मर बहुत ज्यादा होगे, पर टूरा टाइप के दिखथों, तेकर सेती कहि देथों टूरा हूँ कहिके। पर मैं जात के तेली टूरा हरों, तेला जानथों। और मैं सिर्फ एक छोटे से कलाकार हूँ, मैं कोई संत कवि बैरागी नहीं हूँ। मैं राम कथा के माध्यम से जोरदार कलाकारी करत हूँ, अतकीच मोर हैसियत हे। जेमे नामो मिलत हे, इज्जतो मिलत हे, पैसा मिलत हे, झलका ही सही, भातो मिलत हे, फोकट में नहीं आए यहाँ, मोर कुकुर नी चाबे, पैसा में दिही, सोझ बाय, तुमन दो त मत दो, एमन दिही, नहीं झगड़ा उठा दूँ मैं। हैं? कि तो हमर हैसियत हे, यहाँ कौन भक्ति करता है? इसलिए भगवान को अगर प्रेम करना है, भगवान को अगर कुछ देना है, तो निष्काम प्रेम दो, निष्कपट प्रेम दो, निश्छल प्रेम दो, निस्वार्थ प्रेम दो, पर बिना कामना के, बिना लालसा के, बिना स्वार्थ के अब भजन नहीं होता। हाँ, सुने, कोई भजन नहीं करे। हे नहीं भाई, बिना स्वार्थ के, बिना लालसा के, बिना कामना के कोई कुछ नहीं होय भाई। हैं, बजरंग बली भी पैसा चाहिए, फोकट में नहीं नाचत ही। ठेका म आय होही। हूँ गलत कहत हों? तुंहला लागत हे जी, बात दिहा लही ते। हाँ, वो काला खाही, अपन केरा मेरा ल कामे ले खाही। त बिना स्वार्थ के काकरो से मिताई नहीं होय, ये सही हे। स्वार्थ हे तभे अब मित्रता होथे, स्वार्थ हे तभे भजन होथे, हे ना? निस्वार्थ भजन नहीं होय। पर अगर आपसे अगर चाहिए, वास्तव में भगवान की अगर कृपा चाहिए, एक क्षण, एक पल निस्वार्थ प्रेम तो करके देख, हैं? भगवान अटकिस ते अटकिस का सकथे? निस्वार्थ प्रेम, निष्कपट प्रेम, निश्छल प्रेम, दृढ़ प्रेम, हैं? निष्ठापूर्वक प्रेम। ये भगवान गंगा नदी के किनारे अटक गे। तुलसीदास जी लिखिस, मांगी नाव न केवट आना, अउ कहहिं तुम्हारे मरम मैं जाना। केवट ल नाव ल मंगाइस भगवान हा, पर केवट नइ आइस। किहिस कि प्रभु मैं तोर मरम जानत हों। वो राम के जेकर बारे में कवि लिखे हे, शेष गणेश महेश दिनेश सुरेश अउ जाहि निरंतर गावे, जाहि अनादि अनंत अखंड अछेद अभेद सुभेद बतावे। नारद से शुक व्यास रटे पचिहार तउ पुनि पार न पावे। अउ ताहि अहिर की छो हरिया छछिया भरी छाछ पे नाच नचावे। हैं? जेकर लीला ला, जेकर चरित्र ला, जेकर प्रभाव ला, जेकर प्रताप ला, हजार मुख वाला शेष, बुद्धि के देने वाला गणेश, सृष्टि के रचयिता तथा संहारकर्ता भगवान शिव अर्थात महेश, 33 कोटि देवता के राजा इंद्र अर्थात सुरेश, संसार ला प्रकाशित करने वाला सूर्य अर्थात दिनेश, तीन लोक 14 भुवन, छह शास्त्र, चार वेद, 18 पुराण, सात खंड, सात द्वीप, नौ व्याकरण नइ जानिस। थलचर, जलचर, नभचर, अंडज, पिंडज, जरायु, युग्मज, यक्ष, गंधर्व, किन्नर, दानव, मानव, कोई नइ जाने, कोई नइ जाने। तेला केवट किहिस मैं जानत हों, हे ना? रामचरित मानस में दुए झन तो भगवान ला चैलेंज करिस हे। पहला केवट कि मैं तोला जानथों, दूसरा शूर्पणखा। दूसरा शूर्पणखा, शूर्पणखा किहिस कि तोर सम पुरुष न मोर सम नारी, तोर असन पुरुष नहीं हे राम, मोर असन देख नारी नहीं हे। I am very fine, I am beautiful, I am very nice. देख मैं कितना खूबसूरत हूँ, वंडरफुल, आश्चर्यजनक खूबसूरत। राम ला मोहे बर आय रिहिस हे, राम ला पाय बर आय रिहिस हे ना, बहुत ज्यादा खूबसूरत बन के आय रिहिस हे। अउ काम बहुत ज्यादा खूबसूरत ही रथे, याद रखना। सुने, ये काम बड़े बड़े ल घुमा के रख दे, नारद के माइंड खराब कर दे रहिस हे। विश्वामित्र असन ब्रह्मर्षि ना, राजा ल छोड़ के तपस्वी बने रहिस हे, पर मेनका ल जब देखिस ना, ओकर माइंड नेटवर्क बाहर हो गे, फेर चला जा हुजूर कहिस हे। ऐसा है संसार। पर राम ल नइ डिगा सकिस। सुने, चूंकि ईश्वर ला काम के माध्यम से नहीं पाया जा सके। राम के बनवास के भी कारण का हे? महाराज दशरथ के जीवन में काम का आना। अउ जिहां काम हे, उहां राम नहीं हे, जिहां राम हे, उहां काम नहीं हे। सुख अउ दुख एक संघरा नहीं हो सके दाई, रात अउ दिन एक संघरा नहीं हो सके, हंसई अउ रोई ल एक संघरा नहीं कर सका। ये त कइसे हांसबे रोबे ले तो? हैं, करत होगे। हो ही नहीं सके। त इसने रामो मिले, माया मिले, ये नहीं हो सके। हे ना? राम ला अगर पाना हे तो महाराज दशरथ ला कहे रिहिस ना वशिष्ठ, ते भगवानो पहूं कथस, त भगवान इसने नहीं मिले जी। ईश्वर का के माध्यम से मिलही? भक्ति के माध्यम से, पूजा के माध्यम से, ना, आराधना के माध्यम से। त्याग के माध्यम से, तपस्या के माध्यम से, साधना के माध्यम से, यज्ञ के माध्यम से। हैं? मिले त नहीं, मिल नहीं सके, बता रहे हैं। बेफालतू टाइप के दिमाग खराब मत करो। मिलही की तपस्या मत करो, नहीं त अतड़ी सुखा जाही। मिल जाही, पर हाँ, 7000 करोड़ समुद्र पार कर डारबे ना, ओकरे आखिरी में जा ओकरे कर बइठ के गरी खेलबे। कर डारबे, कर डारबे। 7000 करोड़ समुद्र, वो तोर तरिया नो हे, बिन पानी के ही वाला। आसमान में कतका तारा हे ना, चंदैनी बोल गिन डारबे ना, ओकरे आखिरी अंक में हे राम। गिन डारबे। अभी तक के कोई कंप्यूटर नहीं बने, कोई मशीन नहीं बने, न बन सके, न बन सके। मैं बता रहा हूँ, अतकी दूर के गिनत ले ना तोर दिमाग चकरा जाए। हाँ, सुस्त हो जाबे, गांजा पियल धर लेबे। तोला चेता देथे। हिदिर बिदिर हो जाए, भोकवा जाए। सुने जी, सूर्य म कतका ताप हे ना, कितना डिग्री सेल्सियस, कितना फ़ारेनहाइट, कितना सेंटीग्रेड, ओला कहूँ नाप डारबे ना, ओकरे बीच में हे राम। जा, चल देबे सूर्य करा, आधा दूर नहीं जा रहे, तोर काठी पर जाही, बता दे। हैं? समझत हो नहीं बात ला? आसमान कतका ऊंचा हे, कहूँ चल देबे ना, नाप डारबे ना, आसमान के ऊंचाई ला, ओकरे आखिरी में बइठे हे राम ह। जा, कइसे करबे भाई ओकरे करा? चल देबे, अउ ओती जाबे तेती अउ निया, बीच में गुरुत्वाकर्षण समाप्त हे, ऊंचे से तौरत रहे बीच में, करत 8-10 दिन तरबे त ऐसे होथे। इसलिए जो चीज नहीं पा सकते, जिसको नहीं जान सकते, उसके बारे में तमाशा मत करो। तोला भगवान ला जानत ते मत जान, तोला जानना ये चाहिए कि मैं उसकी माँ हूँ कि मेरे बच्चे क्या चाहिए, वो क्या चाहता है मेरे बच्चे, उसको जानो अगर तुम माँ हो। पिता अस त ये जान पहिली कि मोर बेटा मोर से का अपेक्षा रखे हे, है ना? हाँ, हर झन के लइका चाहथे ना, मोला अच्छा कपड़ा मिले, अच्छा खाना मिले, अच्छा मकान मिले, अच्छा एजुकेशन मिले, अच्छा शिक्षा मिले, हैं? अच्छा समाज मिले, रोजगार गारंटी कार्ड मिले कि मत। पहिली ओला जान। हाँ। अगर बेटे हो तो तेरे को ये जानना चाहिए, भगवान को तू जान या मत जान, उससे मतलब नहीं है, पर पहिली ये जान कि मोर महतारी ला कतका बेर पानी चाहिए, कतका बेर भोजन चाहिए, कतका बेर ओला सहारा चाहिए, कतका बेर ओला खटिया ले उठाहूं अउ कतका बेर ओला खटिया म बइठारहूं। समझ गए? पानी रुधोवत हे शंकर भगवान ला, शरम नहीं आय आदमी मन ला, हैं? तोर दई ह एक लोटा पानी बर तरसत हे, तो लाज आना चाहिए। शंकर भगवान में पानी रुधोत हे। पानी के आवश्यकता शंकर ल नहीं हे, पानी के आवश्यकता तोर महतारी हे, जेकर बर तोला पैदा करे हे। You are understand, you are better understand. समझे जी? एला जानो गा, तेकर बाद फेर राम ला जाने के प्रयास करहू, है नी? अगर ते बहू हस ते जान कि मोर सास ला का चाहिए, मोर ससुर ला का चाहिए, मैं उसको साथ कैसे बिहेव करना चाहिए, कैसे बर्ताव करना चाहिए, उसका आवश्यकता क्या है, हाँ, फेर तहन ते राम ला जान। सुने, तोर सास ससुर तोर से खुश हे, मतलब तोर घर में रामायण होवत हे, ते रामायण पढ़ डरे, ते रामायण सुन डरे। तोर पत्नी तोर से खुश हे, मतलब ते रामायण पढ़ डरे, ते इहाँ रामायण पढ़त हस, देखबे तोर बाई मुंह फुलो हे, ऐसे ऐसे करत हे, ते का फोकला के तोर रामायण हे? समझथो जी? ये मोला समझ आथे भैया, तुमन कैसे कैसे करू, तुमन जानो। हाँ। उन गलत कहा था, बता भाई। है नहीं भाई? राम ला ओकरे सेती किहिस कि कोई नहीं जानो, पर केवट किहिस मैं जानथों महाराज, तोर मरम जानथों। का मरम जानथे? 2 घंटा होवत हे, संचालक भी बैठ गए, महूँ ल जाना है, आने वाला समय अउ बहुत से आने कार्यक्रम है, जेकर आदमी ल प्रतीक्षा हे, कार्यक्रम वाला मन ला भी प्रतीक्षा हे, मोला बहुत दूर पटेवा जाना हे। आगे कथा फिर कभी जीवन में कहूँ समय मिलही। वाह, वाह, वाह। आगे निकलो, मत जाए बर। तोर से हाथ जोड़त हूँ, समय मैं बहुत दे देते हूँ, पर यहाँ के समय अनुसार ना कार्यक्रम हे, अन्यत्र लेट रही, छठी कार्यक्रम हे, वहाँ नहीं जाहूँ ना। हाँ, 10 मिनट चल, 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 चल आगे। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। तो मोहन की बंसी बजी वृंदावन की घाट में, कैसा जादू डाला हे कन्हैया ये मुरली के राग में। तो तेरी मुरली की धुन सुन सुन के मैं तो हो गई बावरिया, जिया मोरे नहीं माने देखे बिना सांवरिया। गंगा बढ़िया गोदावरी, की तीरथ बढ़िया धाम, अवध्या बढ़िया काशी, कि कृष्ण बढ़िया राम। अजी मतलब किस दुनिया में कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। ता, धिना, गुड़, ता, ताक, धिना, धिन, ताक, धिना, धिन, ता, धिन, ता, धिन, था। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। मन मा रामे लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। मन मा रामे लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। अरे जाने कोन बेरा मा जिह्वा उड़ाही। उड़ाही भैया। कैसे? अरे जाने कोन बेरा मा जिह्वा उड़ाही, जाही, जाही नहीं बाँचे कोनो उमर के। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। मन मा रामे लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। काचा माटी के जीवन पुतरिया, झन कर तैं कर गुमानी। हाय हाय, झन कर तैं कर गुमानी। हाय हाय, झन कर तैं कर गुमानी। आही बुढ़ापा चार दिन के भैया, नहीं रहय सदा जवानी। हाय हाय, नहीं रहय सदा जवानी। हाय हाय, नहीं रहय सदा जवानी। खाही बीमारी अउ जांगर ह थकही। थकही भैया। कैसे? अरे खाही बीमारी अउ जांगर ह थकही, थकही, थकही कहाँ लुका के खुसरबे रे। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। मन मा रामे लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। ए तोरो काया मोरो काया पानी के रेला, आनी जानी दुनिया के दो दिन के मेला, झन पर तैं संगी ये माया झमेला। मया पीरा तोरे सपना बरोबर, नइ भावय बेटा बहुरिया। हाय हाय, नइ भावय बेटा बहुरिया। हाय हाय, नइ भावय बेटा बहुरिया। भजन बिना तोरे जिनगी अधूरा, बाँचे हे बाली उमरिया। हाय हाय, बाँचे हे बाली उमरिया। हाय हाय, बाँचे हे बाली उमरिया। रामे कथा दुख पीरा भगैया। भगाथे भैया। अरे रामे कथा दुख पीरा भगैया। भैया, भैया जीवन म तैं हा सुधरबे गा। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। मन मा रामे लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। अरे जाने कोन बेरा मा जीभ उड़ाही। उड़ाही भैया। कइसे? अरे जाने कोन बेरा मा जीभ उड़ाही, जाही, जाही नहीं बाँचे कोनो उबर के। हाय, आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। मन मा रामे लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। मन मा राम लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। आज मिले हे मौका भजन के गा, सिया राम लगा ले। लखन सिया रामचंद्र की जय। त राम अनंत हे, राम अगोचर हे, राम माया रहित हे, राम काम रहित हे, राम भेद रहित हे, राम शब्द रहित हे। राम गुण अउ अवगुण से परे हे, सुख अउ दुख से परे हे। ओला कोई माया नहीं व्यापे, न दुख व्यापे, न सुख व्यापे। एकर नाम हे राम, एकर नाम हे ईश्वर। सुने गा, ओला दुख अउ सुख ह कभू नहीं व्यापे। हव। जेला माया में रहि के भी माया नहीं व्यापे। जइसे घुई कीरा, घुई कीरा देखे हो, जानथो? रथे कहाँ? चिखला में। रथे कहाँ? चिखला में। पर चिखला ल कतको गइरी मता दे, घुई कीरा ल धर के खुसेर दे, निकलही त एको कन चिखला लटके रथे, अउ चिकचिकाथे। जइसे पुरेन पत्ता रथे कहाँ? पानी में। पर पुरेन पत्ता ऊपर में पानी डाल के देखबे, ओकर पानी के दाग लगथे। बस उसने हे ईश्वर, जेला कोई समझ नहीं आय। तुलसीदास जी साफ लिखिस, कहत कठिन समझत कठिन जानत कठिन विवेक, न तो कोई समझ सके, न समझा सके, न जान सके, न जरमा सके। हमर गांव तीर में एक ठन परसदा खुर्द गांव हे, वहाँ मिडिल स्कूल अउ हाई स्कूल दोनों हे। वहाँ आज भी एक ठन अच्छा सिस्टम हे। मिडिल स्कूल अउ हाई स्कूल के ये माने जो प्रेयर हे, प्रार्थना हे, कंबाइंड में होथे, ज्वाइंट में, एक संघरा नहीं गा। आज भी वहाँ एक ठन अच्छा सिस्टम हे, हर दिन वहाँ जीके होथे, जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान के प्रश्न होथे। जइसे ही प्रार्थना होथे, लइका मन खड़े रथे। अब एक झन कोई प्रश्न पूछथे, अब प्रश्न कुछ भी हो सकथे, प्रश्न कुछ भी हो सकथे। परसोदा के एक झन लइका के पारी रहिस हे, देगांव के, उठिस, खड़े होइस, प्रार्थना होइस तहाँ प्रश्न पूछिस, महात्मा गांधी को सबसे पहले महात्मा किसने कहा इसे? अउ महात्मा गांधी के नाम तो मोहनदास रहिस हे, पर ओला महात्मा कोन किहिस? तभे तो महात्मा गांधी होइस। कोनो किहिस होही नहीं। गुरुजी मन कथे लड़का मन ला, बताओ यार, कोन जानत हो, बताओ। लड़का मन कथे, हमन नहीं जानन सर। लड़की मन ला किहिस, आप लोग मालूम है क्या जी? लड़की मन कथे, हमन नहीं जानन सर। गुरुजी मन कथे, हमन नहीं जानन रे। मैडम मन ला पूछिस, क्यों मैडम, आप लोग मालूम है क्या, महात्मा गांधी को सबसे पहले महात्मा किसने कहा? मैडम मन कथे, हमन नहीं जानन, छी दई, ये टूरा काय काल पूछथे। कोनोच नहीं जाने, न टूरा मन जाने, न टूरी मन जाने, न गुरुजी मन जाने, न मैडम मन जाने। गुरुजी मन किहिस कि तिही बता यार, पूछे प्रश्न त हमन तो नहीं मालूम। टूरा मुंह कान ला ऐसे ऐसे कर लिस, मेरे को भी नहीं मालूम सर, ऐसे। बस उसने हरे राम, न एला कहइया जाने, न सुनइया जाने, न टीकाकार जाने, न विद्वान जाने, न संत जाने, न कवि जाने, न वेद जाने, न पुराण जाने, न संचालक जाने, न तबला बजइया जाने, निर्णायक मन तो बाईकाट नहीं जाने कथे। क्या जानते हो भाई तुम रामायण के बारे में, राम के बारे में बताओ, किस चीज की निर्णय कर रहे हो तुम? क्या जानते हो तुम राम के बारे में? चल ना, मैं तोला पूछत हौं, हिला जब ये हरे राम का, जेला केवट किहिस मैं जानत हौं। भले कतका कन जानत रहिस, पर तुलसीदास जी महाराज लिखिस, अरे पथरा ह बन गे नारी, मोरे कठवा के का धरे, केवट ह बोले राम से, तोरे पाँवे में जादू भरे, केवट ह बोले राम से। केवट किहिस महाराज, छुअत सिला भई सुहाई, अपाहन तेन काठ कठिनाई। चरण कमल रज कहूँ सब कहाहूँ, मानुष करनी मोरी कछु अहाहूँ। तोर चरण के धुर्रा हा नारी बनाए के कोई मशीन हे महाराज? पथरा ल छुइस, नारी बन के आकाश में ऋषि पत्नी बन के उड़ गे। जब पथरा सन नारी बन गे, तो मोर बिन गतर के डोंगा हे, कठवा के सरहा। यहू कहूँ नारी बन के आकाश में उड़ा गे, धर में तो हरि बोल मेरी रसना हो जाही। अब वृक्ष मोर पालन पोषण के साधन हे प्रभु। एकरे से मोर पत्नी खुश हे, मोर लइका खुश हे, मोर परिवार खुश हे। इच्छ ल मैं बतात रहेंव, बाकी सब समझ गे हो कि जेकर से हमर घर परिवार खुश रहे, हमर समाज खुश रहे, हमर देश खुश रहे, हमर प्रदेश खुश रहे, है ना? बस ऐसा काम करो, ऐसा काम करो। ये है रामायण, ये है रामायण। यही आशा के साथ आप सबके श्री चरण में प्रणाम करत निवेदन, आदरणीय श्री संचालक महोदय, मोर अनुज से विदा मांगते हुए, अगले मंच बहुत दूर हे, आप भी जानत हो, दुर्ग से झलप पटेवा, है ना? हाँ, तब भजन के बाद मंच से डायरेक्ट विदा। सियावर रामचंद्र की। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। जिनगी दिन कइसन आगे, घर घर मा पाप समागे। मनखे मन पापी होगे रे, कपट तज काया के, कपट तज काया के संग संग मोहे रे, मोहे रे। जिनगी दिन कइसन आगे।